राम राम सा, जय श्री कृष्णा। अपरे राजस्थान रे माय अपे काजरी तीज ने बड़ी तीज केवां। तो इण तीज ने देखो अपे बड़ी तीज ही केवां, भादरवे री तीज ही केवां, हातू री तीज ही केवां। तो आ तीज हमके इण साल 31 तारीख और सोमवार रा इण तीज रो व्रत राखोला। इण बड़ी तीज रो व्रत करां, जणा अपने देखो 4 बजियों, 4:30 बजियों धमोली कर और निवड़ और दातण कुड़ला कान पासो हू जावणो। इण तीज रे व्रत रे माय देखो अपे धमोली इयां करां के इण में धमोली ज हेवे, दिन रो हेगार नी हेवे, हेगार नी हेवे। और पाछो अपे दिन के पहली बार पाणी पियो, जणो हिंडो खा ने पछे पाणी पीवणो। पहली बार अपे पाणी पियो जणो हिंडो खान पीवणो, अन पछे दिन रो आप भलो ही पियो, हेंग दिन हिंडो खावणो काम कोनी। इण साल तीज री तिथि न तो घटत है, न बधत है। तो इण साल आप कोई पहली बार तीज रो व्रत झेलणो चावो तो ही झेल सको, और इण साल आप तीज रो उजमणो करणो चावो तो ही आप उजमणो कर सको। तो इण कजरी तीज री पूजा कीकर करनी, तो पूजा विधि रो वीडियो मारे यूट्यूब चैनल माथे आपने मिल जाई, वो देखन पूजा कर लेजो। तो तीज माता रो आप व्रत करो, जणो पांच बातों मैं तीज माता री भेळी केऊंला। तो वे तीज माता री पांच बातों आपने तीज आला दिन मिल जावेला मारे यूट्यूब चैनल माथे, तो वे ही आप हुण लेजो। तो सा आ तीज री जानकारी मैं आपने दे दी और धन्यवाद।